सुप्रकाशाय धीमहि तन्नो ज्योति प्रज्वल्लात्। ओम देवदेवताभ्यो नमः। ध्यानपूर्वक नाలుగు అక్షంతలే నమస్కారం. ఓం దేవదేవతాభ్యో నమః. ధ్యానపూర్వక నమస్కారం సమర్పయామి. 4 పూలు పెట్టండి అటు ఇటు ఆ సైడ్ సైడ్ పూలేవి కాడలేమన్నారు. ఓం देवराजा विद्महे सुप्रकाशाय धीमहि तन्नो ज्योति प्रज्वल्लात्. ओम श्री देवदेवताभ्यो नमः. ध्यानपूर्वक नमस्कारं समर्पयामि. तदंगत्वेन अक्षंतल చేతుల పట్టుకొని సంకల్పాన్ని చెప్పు. ओम शिवाभ्यां शिवेभ्यमुच्चभ्यमुट्टदोषकालपट्टे. ओम श्री विष्णोराघ्यात्मादाधमाद्य ब्राह्मण स्वेदवराकल्पे वैवस्वतान्मन्त्रे कलियुगे ब्रह्मवाजम्बुद्वीपे भारतवर्ष भारतखण्डे नोर्दक्षिणपागे श्रीशैल सदंडकारण्य वायुव्य प्रदेशे कृष्णा गोदावरी मध्य प्रदेशे स्वस्ति श्री चंद्रमानहेन प्रवासमत्राणां मध्यश्री विश्वावसनाम संवत्सरे दक्षिणायन हेमंत ऋतु आश्वेजमासे शुक्लपक्ष शुभतिथौ वासरस्तवासरः सप्तमी वासरे शुभ नक्षत्रे शुभ योगे शुभकरणे वंगना विशेषणः सकल विशिष्टायां शुभतौ श्रीमानन्दपदः अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्याः पंचसायदं सुवाहनं सुशक्ति पत्रिपुत्रवावेदं धान्यलक्ष्मी पूजयामि. ओम दक्षिण दिक्पागे पांगम सायं स्वाहं शक्ति धैर्यलक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजयामि. स्थापयामि पूजनं पुण्य देवता. ओम नैट दिक्पागे सांगम सायं स्वाहं शक्ति पुत्र भवासमेतं वायु नैट दिक्पागे धैर्यलक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पश्चिम दिक्पागे सांगम सायं स्वाहं शक्ति पुत्र परिवारसमेतं पश्चिम दिक्पागे संतानलक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजयामि. मीरे बेटा. ओम वायु दिक्पागे सांगाय परिवाराणाय जयलक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजयामि. अक्षंतलविच. ओम उत्तर दिक्पागे सांगम सायं स्वाहं शक्ति पुत्र परिवारसमेतं विद्यालक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजयामि. ईशान दिक्पागे सांगाय परिवाराणाय ईशान दिक्पालकाय धनलक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजयामि. ओम भूस्वाहं भवस्वाहं भूर्भुवस्सुः स्वाहा. धूपदीपानान्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि. मुखे शुद्धोदक्षिणाहनान्तरम् अक्षतपुष्पैः पूजयामि. अभिमुखीकरोमि. एतदङ्गत्वेन श्रीमहा मंगलचंडी पंचामृताभिषेकपारायण कुंकुमार्चन पूजाञ्च कर्म कारयिष्ये. कदलीफलं नैवेद्यं ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा मध्ये मध्ये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्राह्मणे स्वाहा मध्ये मध्ये भगवान् समर्पयामि. दक्षिणसहिताम्बूलं प्रतिगृह्यतां पूगिफलैत्यं कर्पूरेण गुलैक्तं मुक्ताचूर्णं समायुक्तं दक्षिणसहिताम्बूलमनन्तरम् अक्षतां समर्पयामि. अक्षतानन्तरम् अघोरमङ्गलनीराजनं समर्पयामि. ओम हिरण्यपात्रं मधुपूर्णं ददाति बलिवेशानेति एकत एव यजमानस्य आयुस्तेषु ददाति. ओम राज्यं विष्णुक्तं महिनाहोतं मया घोरं मङ्गलं भक्तादीपं प्रयच्छामि. देवदेवाय परमात्मने नकारज्योरात्रिभ्यः ज्योतिर्मय अस्तु मङ्गलं. जय बोलो गजानन भगवान् की जय. साम्ब जय नमः पार्वती सुतहर महादेव हर नमः पार्वती पतिहर महादेव शंभो. ओम सुभगस्यैवं तच्चक्रविलोकचकन्नः लम्बोदच्च विकटो विघ्नराज विनायकादो केतुर्गणः दक्षं पालचन्द्रो जाडः वक्रतुण्डसर्पकन्नैरम्बस्कन्दपूर्वः षोडशैतानि नामानि एप्पडे श्रीयादपि विद्यारम्भे विवाहे हि सङ्ग्रामे सर्वसकलकार्ये सर्वदा चपण्य वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव. यजमानस्य सर्व सकल కార్యేషు సర్వదా. మీ కోరిక ఏమైనా మనసులో ఉంది ఆ కోరుకున్న అక్షంత పుష్పాలు సర్వం శ్రీ మహావరసిద్ధి వినాయక స్వామి పాదారవిందార్పణమస్తు. జై బలో గజానన భగవానికి జై. ఉత్తరే శుభకర్మణ్యగ్రస్తు. 4 అక్షంతలు ఉత్తరానికి. उत्तरे शुभकर्मण्योग्नस्तु तदंगत्वेन पुनः पूजा मल्ल 5 निमिषाలు अक्षंतले पुनः पूजां यत्र
संवार्ते दुर्गमायुधाधारणे दुर्गमांगे दुर्गमाता दुर्गम्या दुर्गमेश्वरी दुर्गभीमा दुर्गभामा दुर्गाधारणी नामावलिमिदं व्यस्तु दुर्गया ममानवः पटे सर्वं वयानुक्तो संशय ओं श्री मंगलचंडिकाय नमः ध्यायामि ध्यानसमर्पयामि आवाहनमासमर्पयामि सुवर्णरत्नखचिते सुमसमर्पयामि मुखे शुद्धोदक्षिणानं समर्पयामि ఒక్క చుక్కలే मुखे शुद्धोदक्षिणानं समर्पयामि तदङ्गत्वेन ओं ह्रीं कारासनागर्भिता लं सौं क्लीं कलां बिभ्रतीं सौवर्णां वरदारिणीं वरसुधां तृणोज्ज्वलां वन्दे पुस्तकापाशमङ्कुशदा सद्भं सद्भूषितां मज्ज्वलां त्वां गौरी त्रिपुरां परात्परकलां श्रीचक्रसंसारिणीं ओं तादृशं खड्गमाप्नोति येन हस्तस्थिते वैन अष्टादश महाद्वीपा साम्राट् भोक्ता भविष्यति अरक्तवां त्रिनेत्रामरणीमतनोतातङ्करङ्गां हस्ताम्बोजैशपाशाङ्कुशावदनादारुस्साय कैर्वीस्फुरन्त्रिम्बम् आपीवोत्तुङ्गवक्षोरुह लुटत्तु हरत्वोज्ज्वलाङ्गनीयं जाहेडम्बोरहस्ता मरणे एवधरामीश्वरीमीश्वरीं लमित्यादि पंचपूजां करित्वम् ओं लं पृथ्वी दत्तात्रे गन्धं प्रकल्प्यहम् आकाशत्तात्रे पुष्पभूषणं ब्रह्मदत्तात्रे मृतनैवेद्यर्पयामि ओं ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं नमस्त्रिपुरसुन्दरी पृथिव्या देवी शिरो देवी शिखा देवी कवचदेवी नेत्रदेवी अस्त्रदेवी कामेश्वरी भगवानी नित्यक्लीने पेरुण्डे आवासिनी महाभज्येश्वरी शुभदूती त्वरिते सुलाकुलासुन्दरी नित्यनीलपताके विजय सर्वमंगले ज्वाला मारणी महानित्य परमेश्वर परमेश्वरी नित्येशा मयि षष्ठी श्यामयि उड्डी श्यामयि शिरनाथामयि लोकमुद्रामये अगस्त्यामये कालतापवमये धर्मचार्यामये मुक्तकेशी ईश्वरामये दीपकलानाथामये देवकला विष्णुदेवामये प्रभाकरादेवामये तेजोदेवामये मनोजदेवामये कल्याणदेवामये वासुदेवामये तेजोदेवामये मनोजदेवामये कल्याणदेवामये वासुदेवामये रत्नदेवामये श्रीरामानन्दामये हरिमासिद्धे लघिमासिद्धे गरिमासिद्धे महिमासिद्धे ईशित्वसिद्धे वसित्वसिद्धे प्राकाम्यसिद्धे भुक्तिसिद्धे इच्छासिद्धे सर्वकामासिद्धे ब्राह्मी महेश्वरी कौमारी वैष्णवी वाराहि महेन्द्री चामुण्डे महालक्ष्मी सर्वसमक्षोभिणी सर्वविद्राविणी सर्वाकर्षणी सर्वशंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहाकुशे सर्वकेसरी सर्वबीजे सर्वयोने सर्वत्रिकण्डे त्रैलोक्यमोहना चक्रस्वामिनी प्रकटायोगिनी कामाकर्षणी उच्यते कामाकर्षणी बुद्ध्याकर्षणी अहंकाराकर्षणी शब्दाकर्षणी स्पर्शाकर्षणी रूपाकर्षणी रसाकर्षणी गंध आकर्षणी सिद्धाकर्षणी धैर्याकर्षणी सुत्याकर्षणी नामाकर्षणी बीजाकर्षणी रूपाकर्षणी रसाकर्षणी गंधाकर्षणी सिद्धाकर्षणी धैर्याकर्षणी सुत्याकर्षणी नामाकर्षणी बीजाकर्षणी आत्माकर्षणी अमृताकर्षणी शरीराकर्षणी सर्वस्याप परिपूरका चक्रस्वामिनी गुप्ता योगिनी अनंगा अंकुशमे अनंगमेकले अनंगमदरे अनंग मदनाथुरे अनंगरेखे अनंगांगवेगिनी अनंगांकुशे अनंगमालिनी सर्वसमुक्षोभना चक्रस्वामिनी गुप्ततरा योगिनी सर्वसमुक्षोभिनी सर्वविद्राविणी सर्वाकर्षणी सर्वाहारिणी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजुम्बिनी सर्व वसंकरी सर्वरंजनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिके सर्वसंपत्तिपूर्णी सर्वसंपत्तिपूर्णी सर्वमंत्रामयी सर्वद्वंद्याक्षेंकरी सर्वसौभाग्यदायका चक्रस्वामिनी संप्रदायोगिनी सर्वसिद्धिप्रदे सर्वसंपत्सदे सर्वप्रियंकरी కొబ్బరికాయ కొట్టేసి सर्वप्रियंकरी सर्वमंगलाकारी सर्वकामप्रदे सर्वदुःखाविमोचनी सर्वमृत्युपशमनी सर्व विघ्न निवारणी सर्वांगसुंदरी सर्वसौभाग्यदायिनी सर्वार्थसाधका चक्रस्वामिनी कुलोत्तीर्णयोगिनी सर्वज्ञे सर्वशक्ति सर्वैश्वर्यप्रदायिनी सर्वज्ञानामयी सर्वव्याधिविनाशिनी सर्वधारास्वरूपिणी सर्वपापहरे सर्वानंदमयी सर्वरक्षास्वरूपिणी सर्वेत्थिताफलप्रदे सर्वरक्षाकर चक्रस्वामिनी निगतभयोगिनी वसिनी कामेश्वरी मोदिनी विमले अरुणी जयिनी सर्वेश्वरी गौरिणी सर्वरोगहर चक्रस्वामिनी रहस्ययोगिनी बालिनी चापनी पासनी अंकुश्री महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगवानी सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिनी अतिरहस्ययोगिनी श्री श्री महाभट्टारिके सर्वानंदामयी सर्वचक्रस्वामिनी परापराहस्ययोगिनी त्रिपुरे त्रिपुरे श्री त्रिपुरा सुंदरी त्रिपुरा वासिनी त्रिपुरा श्री त्रिपुरा मालिनी त्रिपुरा सिद्धि त्रिपुरांबा महात्रिपुर सुंदरी महामहेश्वरी महामहाराज्ञी महामहाशक्ति महामहागुप्ते महामहाग्निप्ते महामहानंदे महामहास्कंदे महामहासे महामहाश्री चक्रनगर साम्राज्ञी नमस्ते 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 नमः एषा विद्या महासिद्धिदायिनी स्मृतिमात्रतः अग्निमाता महाक्षोभे राजो राज्ञो राष्ट्रस्य विप्लवे एलुण्टने तस्करप्ले संग्रामे सलीलप्लवे समुद्रयानवीक्षोभे भूतप्रेतादिके भये अपस्मारज्वरव्याधि मृत्युक्षामादिजे भये शाकिनी पूतना यक्षरक्षः कूष्माण्डजे भये मित्रभेदे ग्रहभये व्यसने स्वभिचारिके अन्वे अश्वपीशदोषेषु मूलमन्त्रं स्वरेन्द्रः सर्वोपद्रव निर्मुक्ता साक्षाच्चिवमयो भयेतु अपत्काले
नित्यपूजां विस्तारात्कारमातमेधो एकवारं जपध्यानं सर्वपूजाफलं भवेत् नववारं देवीनां ललिताय महाजसः एकत्र गणनारूपे वेद अङ्गगोचरः सर्वागमारहस्म्याप्त्यास्मापर्पापनाश्री ललिताय महाअसान्यामूला विद्यामहेशि नरवस्यं नरेन्द्राणं नरवस्यं नारीवशङ्करम् अनिमादिगुणेश्वर्यं रञ्जनं पापपञ्जनं तत्तद्दावरस्थाय देवतावृन्दमन्तकं मन्त्रकं मूलमन्त्रं परं गृहं परन्धाम प्रकीर्तं सच्चिदा शक्तिमाला पंचदा साक्षा वमालचाता दशे तस्यात् गोप्यं तदा गोप्यं रहस्यं भुक्तिमुक्तिदं ओम श्री महा मंगलचंडिकाय नमः इति नानाविधदिव्य पंचामृताभिषेकं समर्पयामि तदंगत्वेन मुखे शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानं नानन्तरं తర్వాత అష్టలక్ష్మిని ఆవాహన చిన్న దానిలో ఓం बंधूककुसुम आभासं पंचमुंड आदिना आदिनिंभ सुरच्चंद्रकलारत्नमुकुटां मुंडमालिनिंभ त्रिनेत्रां रक्तवसनां पीनो अन्नरत्नकट अस्त्रीं पुस्तकं चक्षमाला अंचवरदं चावकं प्रमातुं दधीतीं संसरे नित्यावुत्तरां नायमानितंभम् या चंडी मधुकैटपादिदादलनीं या महिषो उन्मूलिनीं या धूम्रे क्षणा चण्डमुण्डावदनीं या रक्तबीजा आसनीं शक्तिः सम्पानिशुम्भै दैत्यादलनीं या सिद्धिरात्रीसराः सा देवी नवकोटिमूर्तिसहिता मां पातु विश्वेश्वरीः ॐ श्रीमहामङ्गलचण्डिकाय नमः ध्यायामि ध्यानद्रव्यामि आवाहनम् आद्रव्यामि सुवर्णरत्नखचितहिमसुमाद्रव्यामि पादोदकपादधृप्यामि हस्तयो अर्घ्यधृप्यामि मुखे शुद्धोदकस्थानं समर्पयामि ॐ मुखे शुद्धोदकस्थानं समर्पयामि गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सकल नदी जलानि सम्प्रोक्ष्याः मुखे शुद्धोदकस्नानं अनन्तरं मलि अक्षतान् समर्पयामि अक्षतानान्तरं तदङ्गत्वेन श्रीभाः अष्टलक्ष्मी आवाहयामि स्थापयामि पूजामि ఒక్కొక్క పుష్పం గంధం అర్పించేసి మీరు ఒక అక్షంతలైన ఒక పుష్పం పెట్టారు సరే ఓం పూర్వాంగే దాంగం సాయం స్వాహం శక్తి పత్రి పుత్ర పరివారమే పుష్పం పెట్టారు పూర్వ దిక్పాగే ఆదిలక్ష్మి ఆవాహ తాంబూలం మీద ఆదిలక్ష్మి ఆవాహయామి స్థాపయామి పూజయామి चंडिकाय नमः अनुकुंड ओम महेश्वर्ये नमः ओम महादेव्ये नमः ओम महाजयन्ते नमः ओम सर्वमंगलाय नमः ओम लज्जाय नमः ओम भगवते नमः ओम भगव्याय नमः ओम भवान्ये नमः ओम पाप विनाशिन्ये नमः ओम चंडिकाय नमः ओम कालरात्रे नमः ओम भद्रकाल्ये नमः ओम अपराजिताय नमः महाविद्याय नमः ओम महामेधाय नमः ओम महामायाय नमः ओम महाबलाय नमः ओम कात्यायन्ये नमः ओम जयाय नमः ओम दुर्गाय नमः ओम मंदारवाहनवासिन्ये नमः ओम आर्याय नमः ओम गिरिसुताय नमः ओम धात्रे नमः ओम महिषासुरघातिन्ये नमः ओम सिद्धये नमः ओम बुद्धिदाय नमः ओम नित्याय नमः ओम वरदाय नमः ओम वरवर्णिन्ये नमः ओम अंबिकाय नमः ओम सुखदाय नमः ओम सौम्याय नमः ओम जगन्मात्रे नमः ओम शिवप्रियाय नमः ओम भक्तसंतान संहाट्ये नमः ओम सर्वकाम परप्रभुते नमः ओम जगत्कर्ये नमः ओम जगद्घात्ये नमः ओम जगत्कालसस्ताराय नमः जगत का आलना तत्पराय नमः ओम अव्यक्ताय नमः ओम व्यक्तारूपाय नमः ओम भीमाय नमः ओम त्रिपुरसुंदरे नमः ओम अपर्णाय नमः ओम ललिताय नमः ओम विद्याय नमः ओम पूर्णचंद्रानिवारणाय नमः ओम चामुंडाय नमः ओम चतुराय नमः ओम चंद्राय नमः ओम गुणत्रय विभागिन्ये नमः ओम माहेरंबजनन्ये नमः ओम काल्ये नमः ओम त्रिगुणाय नमः ओम यशोधराय नमः ओम उमाय नमः ओम कलशहस्ताय नमः ओम दैत्यदर्पनिषादिन्ये नमः ओम बुद्धे नमः ओम क्षान्ते नमः ओम क्षमाय नमः ओम शान्ते नमः ओम पुष्टे नमः ओम तुष्टे नमः ओम दुत्रे नमः ओम मत्ते नमः ओम वरा आयुधा गदाय नमः ओम धीराय नमः ओम गौर्ये नमः ओम शांकर्ये नमः ओम शिवाय नमः ओम अष्टसिद्धिप्रदाय नमः ओम वामाय नमः ओम शिव वामानांगवासिन्ये नमः
ఓం ధర్మదాయ నమః ఓం ధనదాయ నమః ఓం శ్రీదాయ నమః ఓం కామదాయ నమః ఓం మోక్షదాయ నమః ఓం అపరాయ నమః ఓం సిద్ధ్యరూపాయ నమః ఓం చిదనందాయ నమః ఓం జయశ్రీయ నమః ఓం జయదాయిన్యే నమః ఓం జయ సర్వమంగళ మాంగళ్యాయ నమః ఓం జగత్రాహితైశ్వర్యే నమః ఓం సర్వాణ్యే నమః ఓం పర్వాత్యే నమః ఓం ధన్యాయ నమః ఓం స్కందమాత్రే నమః ఓం అఖిలేశ్వర్యే నమః ఓం ప్రసన్నార్తిహరాయ నమః ఓం దేవ్యే నమః ఓం శుభగాయ నమః ఓం కామరూపిణ్యే నమః ఓం నిరాకారాయ నమః ఓం సాకారాయ నమః మహాకాళ్యే నమః ఓం సురేశ్వర్యే నమః ఓం సర్వాయ నమః ఓం శ్రద్ధాయ నమః ఓం ధ్రువాయ నమః ఓం కృత్వాయ నమః ఓం మృడాంగే నమః ఓం భక్తవత్సలాయ నమః ఓం సర్వశక్తి మాయాయుకాయ నమః ఓం శరణ్యాయ నమః ఓం సత్యకామదాయ నమః ఓం శ్రీ మంగళచండికాదేవ్యే నమో నమః నానావిధ దివ్య పరిమళ పత్రుష్పైన అంతమిది అక్షతాం సమర్పయామి అక్షతానాంతం ధూపమాగ్రాపయామి పుష్పనే బృహస్పతి ప్రసూతస్థానో ముంచందకం శ్రీ బీజాఫలనారికేలం సమర్పయామి పైన చుట్టూ తీయాలి కాయ కొట్టగానే ఉండకూడదు ఆసకిత దక్షిణ తాంబూలం ప్రతిగృహదాంబ కింద ఒకటి పెట్టేశారు అదో మంగళ నీరాజం సమర్పయామి ఓం సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసాధకే శరణ్యే త్ర్యంబకే గౌరీ దేవీ నారాయణీ నమోస్తుతే అఘోరేభ్యో గజఘోరేభ్యో ఘోరఘోరశ్రేభ్యః సర్వేభ్యో సర్వేభ్యో నమస్తే అస్తు గజరూపేభ్యః నమః కళ్యాణాత్రగాత్రాయ కామితార్థప్రదాయనే మధ్య వెంకట శ్రీనాథాయ దేవాయ మంగళం మంగళనీరాజానందం శుద్ధ ఆచమనం సమర్పయామి శుద్ధాచమనానంతరం నైవేదయామి నివేదనానంతరః అభిముఖీకరోమి నమస్కరోమి జయ బలో శ్రీ మంగళచండికా దేవి మాతా కీ జయ నమః పార్వతీ సుధర్మాదేవ శంభో శంకర కీ జయ బలో మంగళచండికా దేవి మాతా కీ జయ నమః పార్వతీ సుధర్మాదేవ శంభో శంకర ఆంటీ